गर गई बेला। अरे मायके में बिगड़ गई बेला। खा खा के भोसावली केला। ए मायके में, मायके में, एक, दो, एक, दो, दो, एक, हौ, जे, के, ला, खा के गर गई, खा खा के संतरा। खा खा के संतरा। मायके में बिगड़ गई बेला, ला, ला। अच्छा। ला, ला। खा खा के संतरा। लेकिन राजा। हाँ। का कही है तुमने? भुसावल केला का कछु। और क्या? लेकिन ऐसा कछु नहीं है, लेकिन मायके में देखो, हमारे कितने बढ़िया बढ़िया आ रहे थे, लेकिन का करत थे? हाँ। ये तुमसे कई एक हाथे ते छेला, ये तुमसे कई एक हाथे ते छेला, ओ मोरो लागत फेरत ते छेला। तुमसे कई एक हाथे ते छेला, मोरो लागत फेरत ते छेला। क्या बात है? के मैं हूँ लंबरदार, लंबे चौड़े कारोबार है। बात नहीं आको ज्यादा। के मैं हूँ लंबरदार, लंबे चौड़े कारोबार है। मोरे नातेदार केऊ बैठे थानेदार है। घर में से खिंचवा ले हो, तोई से शादी रचे हो। आरा रा रा रे, तोय बेगम बने हो। आरा रा रा रे, तोय बेगम बने हो। बंद करवाएं? तुम आओ कर दे हम मुँह बंद। करवाएं? हाँ। इनकी बातें हमें अखरत नैया। आओ तुम। यादव जी। तुमसे तो जैसी चाहे कह लो, तो भी नहीं तुम्हें कछु। इनकी बातें हमें अखरत नैया। ओ भगत राजा खचा में। हट, मात भगदऊ, तुम तो वह मचे खचा में कर रहे। अब भाई हमसे कोई जुड़े ना दी ऐसी के। अरे इनकी बातें हमें अखरत इतने तो छनोई पानी है, तुम तो वह बड़े खचा में कर रहे। का भाई साहब? इनकी बातें हमें अखरत नैया। ओ भगत राजा। भगत माए। ए भगत राजा मचे में सपरत नैया, भगत राजा मचे में सपरत नैया। लेकिन राजा, ये भाग जा रे खेना। वो तो सबको पतो है, इते तो तनक छनोई बनो है, उते तो वो गिलावत हो। स्विमिंग पूल है वो। ये भाग जा रे खेना, उते नहीं लागत मोरी नैन में। भाग जा रे खेना, उते नहीं लागत मोरी नैन में। ए हम सपरत नहीं नरवनों में। भागो तो। हम सपरत नहीं नरवनों में। तुमसी डरी मोरे भरवन में, तुम डरी मोरे भरवन में। काहे? लाइन ऐसी कहो कि शब्द भी अच्छे रहे, सुनो। मजा भी आवे। अरे हाँ, हाँ करो मोरे पाँव परो। काय? ए हाँ, हाँ करो मोरे पाँव परो, भगत पाँव परो। हाँ। जितना प्रोग्राम पे नहीं जे। अच्छा। आओ, फिलवा दे यो कुआ तुम्हारी फुगा जा रही गावे। अच्छा। हाँ, हाँ करो मोरे पाँव परो, क्यों राम देवी संगे चलो। आए? फिर क्या होता ना? तुम्हारे पाँव पर हमारे संग कार्यक्रम पे चलो। अरे मन के पैसा पाती, मन के पैसा पाती, तुमका, ए तुमका, ए तुमका तुम्हारी वे सुंदर आवे आती। जब ये देख रहे हाँ। खरखरे। मौका पे हम ही काम आउत राजा, पोल नहीं खुलवाओ तुम आज। हमें चावल खाने वाले को नहीं है माड़ की कमी, भगत राजा को नहीं है। यही से लोग कहबो। तुम जैसी जुगाड़ की। के लुक लुक ना करियो छेला। लुक लुक ना करियो छेला। वो तुमसे टांगे फिर रहे थैला। ए मैं तो हूँ नार नवेली, मैं तो हूँ नार नवेली, तुम तो धरे हो उजरा बेला। मैं तो हूँ नार नवेली, तुम तो धरे हो उजरा बेला। और जब चावन की बात आई तो सुनो काय, तुम जैसो गल्लानो, तुम जैसो गल्लानो, सार नहीं मिले। वो सूंघबे भगत तुम्हें। अब चावन की बात कर रहे थे का? तुम जैसो गल्लानो सार नहीं मिले। सूंघबे तुम्हें चौरन को मार नहीं मिले। सूंघबे तुम्हें चौरन को। कितनी प्यारी तुम्हारे दुपट्टे की किनार है, कितनी प्यारी तुम्हारे दुपट्टे की किनार है। पूरा बुंदेलखंड जानता है कि रामदेवी कितनी बड़ी। ए, माँ तो भागो के ना। वो तो सब जानत हुइए, तुम भी जानत हुइयो। कितनी प्यारी तुम्हारे दुपट्टे की किनार है। ज्यादा बोले सामने माई पे, माँ तो तुम्हारे मुंह में आ गई। पूरा, हमने क्या कही? वो तो तुम जानत कि हम कैसे हैं। हमने कही का है? हाँ। तुमने तुमने सुनी है? हम सुन रहे हैं सब। कानन में तुम तेल डालो पहले। तुम डाल लो। का? कितनी प्यारी तुम्हारे दुपट्टे की किनार है। सो का हो गई, सब हमारे तरफ है, ध्यान करियो राजा। अरे पर भाई बात अलग है। हाँ। कितनी प्यारी तुम्हारे दुपट्टे की किनार है, आहा। तुमने दुपट्टा छीलो। हैं? काय तनक आराम से मिल जाए दुपट्टा छीले से। गुलगुला सा लग रहा है। वे ही तो कह रहे। रात के 1-2 तो बज गए। घर की याद तो आ रही। कितनी प्यारी तुम्हारे दुपट्टे की किनार है। पूरा बुंदेलखंड जानता है कि रामदेवी कितनी बड़ी होशियार है। पूरा बुंदेलखंड जानता है। हमारे यादव जी जावी कह रहे, कितनी प्यारी तुम्हारे दुपट्टे की किनार है। पूरा बुंदेलखंड जानता है कि रामदेवी कितनी बड़ी कलाकार है। लेकिन राजा, हाँ। बात करो नारे की। हम बता रहे हैं, हाँ, इतना ही से नंद हो तो। हमारे रवि साहू जी सेमर खेड़ी वाले।